हो। आज में नहीं होइस रे मोर बर बिहाव। अरे मैं सब पाक भरे जवानी में। अब बाबा तेरा जाबो पढ़ी। आज मोर डौकी नहीं मिलत बाबा। बाबा, बाबा, आज मैं कितना जब मोर लड़का हो जाती बाबा। बाबा। ओम क्लीम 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 भंग स्वाहा फट स्वाहा। ओम क्लीम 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 भंग स्वाहा नमः। बाबा, बाबा। ओम चामुंडा विचाय नमः। ओम चामुंडा विचाय नमः। भाई जिंदा नहीं है। भाई जिंदा नहीं है। हमारा डौकी मिल जाए। बाबा। ओम क्लीम क्लीम चामुंडा विचाय नमः। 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 ओम चामुंडाय वसाय नमः। ओम क्लीम क्लीम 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 चामुंडाय नमः। दुष्ट बालक। बाबा। तैं मोर तपस्या ला भंग करे। बाबा। जल के राख हो जाबे तैं। तोला पता नहीं है बालक, हजारों वर्ष से मैं तपस्या में बैठे हूँ। बाबा, मोला डौकी दे। एक डौकी के लिए तैं मोर हजार वर्ष की तपस्या भंग करे। जा, तोला मैं श्राप देता हूँ। बाबा, मोला माफ कर दे। चलो बाबा, बाबा, मोला माफ कर दे, बाबा। का होगे बालक, का होगे तोला? डौकी में के दवा दे बाबा। बस बेटा, बस। तैं भोले बाबा करा हस। तोर मनोकामना पूर्ण होही बेटा। बता बालक, तोर हाथ ल बता, तोर हाथ के रेखा का कहत हे? ओहो, घोर समस्या हे बालक, तोला घोर समस्या हे। घोर? शनि के गिरह, शनि के गिरह, शनि के गिरह। शनि के सप्तम ग्रह म मंगल ह बइठे हे बेटा। तेकरे में तोर बर बिहाव नइ होवत हे। लेकिन तोर समस्या हल हो जाही। फेर दक्षिणा लागथे बेटा। दक्षिणा लेबे बाबा, चाउर तो ना लेबे। चाउर नइ ले बाबा, चाउर नइ ले बाबा, चाउर नइ ले। पैसा लेथे बाबा, पैसा। पैसा। लेकिन मंत्र जाप के साथ औषधि मिलही बेटा। ओ बाबा। हाँ। अति धने बाबा यार रे। बहुत कम का होही बेटा? अरे नहीं बाबा। फेर तो समस्या देख के हल हो जाही। नहीं बाबा, वो समस्या जल्दी बना दे। बाबा हाथ म नइ ले पैसा, बाबा थैली म लेथे, थैली म। थैली म? अरे बाबा। सुन बेटा। हाँ बाबा। तोर समस्या देख के तरस खाथे बाबा हा। अब ठीक हो जाही बाबा। मोर 100 बरस के तपस्या हे बेटा। कैसे बाबा? मैं 100 बरस में तोला मैं औषधि बनाए हंव बेटा। जा, तोला मोर भभूत हे। हाँ बाबा। एला तैं पानी में घोल के पी ले बेटा। तोर समस्या हल हो जाही। एला एक बार पिए ना। हाँ। तो तोर करा अप्सरा मन दौड़त आही, अप्सरा मन दौड़त आही, दौड़त। दौड़त आही बाबा। दौड़त आही। जा बेटा, जा। ले बाबा। ओम क्लीम क्लीम अमृताय नमः, भूम भूम भीम। जा बेटा, जा। ठीक है बाबा। जा। अब डौकी नहीं के पागे रे, डौकी नहीं के मिलती। अब तो डौकी नहीं के हाथ में धरे ना बाबा सीधे। ये तेरे, अब जुगाड़ होगे मोर, अब तो मोर जुगाड़ होगे रे। अब तो संझा के बेरा होगे, अब संझा के जुगाड़ व्यवस्था होगे कंप्लीट, 100 रुपये मिल गए। क्या बात! ऐसे आइडिया होना चाहिए, ऐसे आइडिया। साले पौवा पानी में रोज तमाशा करे लागथे, लेकिन सबसे सरल तरीका ई हरे। मजा आ गे।